कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोला केनी ग्रीनफील्ड वाणिज्य बंदराक कारवार अंकोला मच्छीमारीच्या विरोधाचे आंदोलन. कारवार जिल्ह्याच्या विवादित वाणिज्य ग्रीनफील्ड बंदराच्या विरोधात गेल्या कित्येक महिन्याच्यान मच्छीमारी समाज विरोध करते येयला. जाल्यार तात्पुरते कितें तरी निमित्त सांगून सरकार परत या वाणिज्य बंदर कामगारीक सुरवात करून मच्छीमारी समाजाचेर अन्याय करता म्हण तिडकल्ल्या कारवारच्या माजाळी ते अंकोल्यापर्यंतच्या समुद्र किनाऱ्याचेर अवलंबून आशिल्ल्या सगळ्या मच्छीमारी समाजान नुस्त्या बोटी घेवन आणि हातात तख्त घेवन घोषणा दितेर अंकोला केनी बंदराचो विरोध करून मंगळवार 22 जुलैक हजारांशी लोकांन आंदोलन करून केनी बंदर ते अंकोला पर्यंत शहरात मिरवणूक काढून राज्य आणि केंद्र सरकारा विरुद्ध घोषणा दितेर आक्रोश व्यक्त केलो आणि अखेर अंकोला तहसीलदार कार्यालयाकडेन आंदोलनाचो उद्देश व्यक्त करून तहसीलदाराक हे वाणिज्य बंदर जाऊ देना म्हूण अर्ज देऊन सरकाराचे लक्ष वेधले. कारवार अंकोला क्षेत्राचे सगळे नुस्त्या मार्केट आज बंद आशिल्ले. जोपर्यंत वाणिज्य बंदर कामगारी बंद जायना तोपर्यंत आमगेलो विरोधाचे आंदोलन असेच चालू उरतले अशें ह्या वेळार ताकीद दिली. या आंदोलनाचे नेतृत्व मच्छीमारी समाजाचे MLC गणपती उळेकर, राजेंद्र नायक, गोपाळकृष्ण नायक आणि इतर मच्छीमारी प्रमुख हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमांक कळयलां. ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಮೀನಿನ ಬಲೆ, ಮೀನಿನ ಬುಟ್ಟಿ, ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕವಾಗಿ ಕೃಷಿ ಇವೆಲ್ಲ ಒಳಗೂಡಿ ರೈತರು ನಮ್ಮ ಆಶೆಗಳು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಬುಟ್ಟಿಯಿಂದ ಅರ್ಜಿಗಳನ್ನು ಹೊರತೆಗೆದು ನಾವು ಒಂದು ಅಭಿಯಾನ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆಗಮಿಸಿದಂತ ಶ್ರೀಯುತ ಗಣಪತಿ ಉಳವೇಕರ್ MLC ಆಗಿ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ ಹಾಗೂ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ನಾಯಕರು ಹಾಗೂ ರಾಜೇಂದ್ರ ನಾಯ್ಕ ಅವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ कारवार शहरात थांबयल्या कारचेर एक रूखपण महिलेलो मृत जाल्ल्या घटनेन शहरातले धोकादायक रूख मारूक सुरवात. गेल्ल्या आयताराक 20 जुलैक कारवार शहराच्या पिकळे रस्त्यार थांबयल्या कारचेर व्हड आकाराचो एक रूख मोडून पडिल्ल्यान मल्लापूर निवासी लक्ष्मी नारायण ममतेकर या 55 वर्षाच्या महिलेलो मृत्यू जाल्लो. या घटनेनंतर कारवारात आमदार सैल हेमी, प्रशासन आणि अरण्य खात्याली तूर्त सभा आपोवन कारवार शहराच्या व्याप्तीत आशिल्ले सगळे अपायकारी रूख मारूक अनुमती घेवन सोमवारच्यान अर्जुन कोपलेसाकडच्यान सुरवात केला. या वेळार आमदार सतीश सैल हेमी सांगले की जेन्ना हे रूख मारूचे पयले काम सुरवात करताले तेन्ना परिसर प्रेमी येवन विरोध करताले. जाल्यार आता एक प्राणहानी जाली हेका जबाबदार कोण असो प्रश्न तेणी केलो. आमी हे रूख मारले तरी परत तितली झाडां नाडतलेच. मृताल्या कुटुंबाक आमी 5 लाख रुपयाचो परिहार चेक वितरण केलो. पण अशी घटना जावन सार्वजनिकांक त्रास जावूं जायना म्हूण शहरातली ही धोकादायक झाडां मारची निर्णय घेतला अशें तेमी सांगले. या वेळार DC, नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, आमदार सतीश सैल, अरण्य खात्याचे तसेच सरकारी विविध खात्याचे अधिकारी या वेळार हजर आशिल्ले. ಯಾರು ಎಡೋಕೆಟ್ ಪೈ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಹೇಳಿದೆ ಅವರಿಗೆ ಸುಮ್ಮನೆ ನೀವು ಇದನ್ನು ಅಡ್ಡ ಹಾಕ್ಬೇಡಿ,
ನಾವು ಇದನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ ಮತ್ತು ಬೇರೆ ಗಿಡಗಳನ್ನು ನೆಟ್ಕೊಡ್ತೇವೆ, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ಇಂಥ ಒಂದು ಅನಾಹುತಗಳು ಆಗುವುದಿಲ್ಲ ಆಗಿದ್ದು, ಆದರೂ ಸಹ ಈ ಅನಾಹುತ ಇವತ್ತು ಆಗಿದೆ ನಿನ್ನೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ನಾವು ಈ ಆ್ಯಕ್ಷನನ್ನು ಪರಿಸರವಾದಿಗಳು ಮತ್ತೊಂದು ಸಂಘಿ ಪರಿಸರವಾದಿಗಳು ಸತೀಶ ಇಲ್ಲ ಹೇಗೆ ಹೇಳ್ತೇಳೆ ನನಗೆ ಒಂದು 500 ರೂಪಾಯಿ ಬಿಟ್ಟೆ ಒಟ್ಟು ಸಲ ನಾನೇಗಿದ್ದು ಮತ್ತೆ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಮಾಡ್ಬೋದು, ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಮಾಡಿದರೆ ದೊಡ್ಡದಾಗ ಮರ ಬಿದ್ದು ಆ ಒಂದು ವಾಹನ ತೆಗೆದು ಅವರ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಸ್ಪಾಟ್ನಲ್ಲಿ ಹೋಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಹಳಷ್ಟು ಅದನ್ನು ಅವರಿಗೆ ತೆಗೆಯಲಿಕ್ಕೆ ಬಹಳಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿದರು. ಆದರೆ ನಾವು ಸಫಲರಾಗಿಲ್ಲ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅದರ ಮೊದಲು ಒಂದು ಹುಡುಗಿ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾರಣ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ನಾವು ಒಂದು 15 ದಿವಸ ಹಿಂದೆ ರೋಟರಿ ಕ್ಲಬ್ನಲ್ಲಿ ನಾನು ಈ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದೆ. ಈ ಥರ ಮಳೆ ಮತ್ತು ಇದನ್ನು ನೋಡುವಾಗ ನಾವು ಇದನ್ನು ತೆಗಿಲೇಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಮೀಟಿಂಗಲ್ಲಿ ಮಾಡಿಸಿ ಎಲ್ಲ ಆಫೀಸರ್ನ ನಾನು ರೌಂಡಿಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗಿ ಈ ಗಿಡಗಳನ್ನು ತೆಗೀರಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು DFO ಅಂತ ಪರ್ಮಿಷನ್ ಸಹ ತಗೊಂಡಿದ್ದೆ. ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಪರಿಸರವಾದಿಗಳು ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅವರು ಬರ್ತಾರೆ. ಅದು ಸಹಜವಾಗಿ ಬರುವುದು ಸರಿ, ಆದರೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಗಿಡಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೊಂದು ಆಯುಷ್ಯ ಅಂತಿತ್ತು, ಅದನ್ನು ತಿಳ್ಕೊಂಡು ಆ ಗಿಡಗಳನ್ನು ನಾವು ಪುನಃ ನೆಟ್ಟಿ ನಾವು ಸಿದ್ಧರಿದ್ದೇವೆ. 1:10 ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಅದನ್ನು 1:20 ಆದರೂ ನಾವು ವಾಪಸ್ ರೀಪ್ಲಾಂಟೇಷನ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಬಟ್ ಜನರಿಗೆ ಆಗುವಂಥ ಈ ಒಂದು ಏನು ನೋವು ಯಾರಕ್ಕೂ ಭರಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. 5 ಲಕ್ಷ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಕೊಡ್ಬೋದು, ಅಥವಾ ಬೇರೆ ಸರ್ಕಾರ ಯಾವುದೇ ಸರ್ಕಾರ ಬಂದರೆ ಅದು ಒಂದು ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದು ದೊಡ್ಡದಲ್ಲ. ಮನುಷ್ಯನಿಗೆ 5 ಲಕ್ಷದ ಒಳಗಡೆ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಒಂದು ಜೀವ ದೊಡ್ಡದು ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿಯಾಗಿ ಮೀಟಿಂಗ್ ಕರೆದಿದ್ದೆ. ನನಗೆ ಒಂದು ನೋವು ಇದೆ ಅಂದರೆ, ನನ್ನ ಅಪರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಾದಂಥ ಸಾಜಿದ್ ಮುಳ್ಳಾವಿ ನಮಗೆ ಕರೆದಿದ್ದೆ, ಅವರು ಬಂದಿಲ್ಲ. ಅಂದರೆ ನಾನು ಅವರ ಒಂದು ನಿಷ್ಕಾಳಜಿಯನ್ನು ನಾನು ಇವತ್ತು ಬಹಳಷ್ಟು ನೋವಿಂದ ಹೇಳಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಈಸ್ ಅ ಜೆಂಟಲ್ಮೆನ್, ಈಸ್ ಅ ಥರೋ ಮ್ಯಾನ್. ಬಟ್ ಅವರು ಏನಾಗಿದೆ, ನಾಳೆ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬರ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು, ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬರ್ತಾರೆ, ರೆವೆನ್ಯೂ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬರ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅವರು ರಿವ್ಯೂ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ರಿವ್ಯೂ ಇದನ್ನು ಮೊದಲಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಇರಬೇಕು. ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬಂದಾಗ ರಿವ್ಯೂ ಮಾಡೋದಲ್ಲ. ಇಂಥ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿಯಲ್ಲಿ ವಿ ಹ್ಯಾವ್ ಟು ರಿಪ್ಲೈ ದ ಪೀಪಲ್. ನಾವು ಜನರು ನಿನ್ನೆ ಡೆಡ್ ಬಾಡಿ ತಗೊಂಡು ಹೋಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ವಿ. ನಮ್ಗೆ ಡೆಡ್ ಬಾಡಿ ತಗೊಳ್ಳುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಾವು ಅವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಕೈ ಮುಂದೆ ಹೇಳಿದ್ವಿ, ಅಮ್ಮ ಇದು ಆಯಿತು, ನಾವು ಈ ಘಟನೆ ನಾವು ಪರ್ಪಸ್ ಆಗಿ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದೇ ರೋಟ್ರಿಯವ್ರು ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ ಕೊಡ್ಬೇಕಾದ್ರೆ. ಆ ದಿವಸ ರೋಟ್ರಿ ಮುಂದೆ ಅಲ್ಲಿ ಬಾಳುಪೈ ಅಂತಿದ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ಮುಂದೆ ಹೇಳಿದ್ರು, ನೋಡಪ್ಪ ಈ ಥರ ಆಗಿದೆ, ಈ ಥರ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತ. ಅವನಿಗೆ ಬೇಸರ ಆಗಿ ಅವ್ನು ಮೊನ್ನೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಎಲೆಕ್ಷನ್ಗೆ ಇವನು ಹೊತ್ತಾಕ್ಲೇಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದ. ಏನು ಹೊತ್ತಾಗ್ತಾನೋ ಇವನು ಬಿಡ್ತಾನೋ, ಅವನ ಮೇಲೆ ನನ್ನ ಇದು ಬರ್ತಿದ್ದಿದ್ರೆ ನಾನು ಅವನಿಗೆ ಬೇಕಾದ್ರೆ ಫೋಟೋ ತಗೊಂಡು ನಮ್ಮ ಮನೇಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಅದು ಯೂಸ್ ಆದರೆ. खबर सांगता हरीश नाईक. हारवाड रेल्वे स्थानकात मेमो रेल्वे मेळो थांबो. कारवार. अंकोला तालुक्याच्या हारवाड रेल्वे स्थानकात मेमो रेल्वेक थांबो मेळिल्ल्यान आमदार सतीश के सैल, हारवाड ग्रामपंचायत सदस्य सुभाष नाईक आणि अमदळी ग्रामपंचायत अध्यक्ष पुरुषोत्तम गौड हेमी मेमो रेल्वेक पूजा करून शुभेच्छा दिली. स्थानिकान मिठाई वाटून आनंद साजरो केलो आणि ही मेमो रेल्वेक थांबू करच्याक आमदार सतीश सैल आणि संघर्षकर्त्याचे अभिवादन केले. आता ह्या मेमो रेल्वेक थांबू मिळिल्ल्यान हारवाड अमदळी ग्रामपंचायत आणि लागून आशिल्ल्या इतर वाठारांतल्या लोकांक मंगळूर आस्पत्रेत वयच्याक तशेंच विद्यार्थ्यांक मोठो फायदो जातलो. हांच्या स्थानिकान प्लॅटफॉर्म बांदूक, रेल्वे स्थानकापासून जोड रस्तो आणि बस स्टँडा वयच्याक रस्त्यासाठी मागणी केली.
आमदार सतीश के सैल यांनी तत्काळ प्रतिसाद दिलो आणि तांचेर अधिकाऱ्याबरोबर चर्चा करून बेगीच मागणी पूर्ण करचे आश्वासन दिले। ह्या वेळार गावचे बरेच नागरिक हजर आशिल्ले। ಆಗಬೇಕು ಅದಕ್ಕೆ ಸರ್ ಅವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಏರ್ ಬೇರ್ ಮೀಟಿಂಗ್ ಇರೋದ್ರಿಂದ ಮತ್ತು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಅದು ಪ್ರೊಸೆಸ್ ಆಗ್ತದೆ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ವಿ। ಯಾಕಂದರೆ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ತುಂಬ ಹತ್ರ ಇದೆ ಸರ್, ಕನೆಕ್ಟಿವಿಟಿ ರೋಡ್ ಆಯಿತು ಅಂತಂದರೆ ಅಲ್ಲೊಂದು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡು ಆಯ್ತು ಅಂದರೆ ಇದು ಬರೋರಿಗೆ ಹೋಗೋರಿಗೆಲ್ಲ ತುಂಬ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ। ಅದರಿಂದ ಇದು ಕೇವಲ ಹಾರವಾಡ ಔರ್ಸಾದವರಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಸರ್, ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಹಂಬಳ್ಳಿ ಇರ್ಬೋದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ ಈ ಪಾಯಿಂಟ್। ಅದರಿಂದ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಟ್ರೈನ್ಗಳು ನಿಲುಗಡೆ ಆಗುವಂಥ ಆದರೂ ಕೂಡ ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಜನರ ಒಂದು ಕಷ್ಟಕ್ಕೆ ಅಥವಾ ಜನರ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಸ್ಪಂದಿಸುವಂತ ಸರಿಗೆ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।